मतलब अर्थात आपके चरण कमल के दासी बनों। एक चीज बताओ, तुंहर मन के सब कोई के लोग लइका होही, है ना? अपन लोग लइका ल बढ़िया मस्त अंग्रेजी मीडियम स्कूल में पढ़ात होहू, बढ़िया स्कूल में पढ़ात होहू, अउ एके आशीर्वाद देत हो कि बढ़िया पढ़ बेटा, मास्टर बनबे, इंजीनियर बनबे, डॉक्टर बनबे, कलेक्टर बनबे, तहसीलदार बनबे। कोई महतारी कहत हो कि बने पढ़ बेटा, चपरासी बनबे? कथो का? अइसे एक आध कनक डोलावन पथरा हो, हैं? बिल्कुल पथरच बन के रहू तो मजा नहीं का? कोई महतारी कहत हो का कि बने पढ़ बेटा, चपरासी बनबे कहिके? लेकिन माता सती मांगिस तो मांगिस का, आपके पद कमल, आपके पद चरण के दासी बनों। हर मनखे चाहथे कि सिर के ताज बनों, सिर के मुकुट बनों, लेकिन कोई मनखे चाहत होही का कि चप्पल बनों? माता सती चाहिस कि जनम, सती मरत हरि सनु बरु मांगा, जनम जनम मोहि शिव पद अनुरागा। माता सती अपन आप ला हवन कुंड में भस्म करे के पहिली भगवान शंकर से निवेदन करथे कि हे शंभुनाथ, हे औघड़दानी, कि ये सृष्टि में जब भी जनम धरों, बार बार जनम धरों या हजार बार जनम धरों, लेकिन आपके चरण कमल के, आपके पद चरण के मैं दासी बनूं।